बोल। हाय बोलो। हेलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोली, हाय बोली। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। काय खात हे देख। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाय का, हाय का, हाय का, हाय का, हाय का। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। क्रॉप कर लेबो। ए, ये का मोला ऐसे ओधा कर दी तो मुंह तो नहीं बनी। त चलो संगवारी हो, आप मन ल मैं मिलवात हों आप हमर छोटे से फैमिली से, मोर प्यारा से फैमिली से मिलवात हों आप मन ल। तो चलो देखते रहो आगे। जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग में आप सबके स्वागत हे। आज के ब्लॉग में हाँ फैमिली वाला ब्लॉग बनात हों। सब झन के क्वेश्चन रहिसे, सवाल रहिसे कि फैमिली वाला ब्लॉग बना, फैमिली वाला बना करके। मायके ससुराल जो भी हो बना, मतलब बनाए बर बोले हो, मायके वाला तो बन गे मोर फैमिली वाला ब्लॉग। तो अभी ससुराल वाला ब्लॉग बनात हों। तो जितना भी आप मन क्वेश्चन करे हो कि वीडियो में जितना भी कोई भी नजर आए वो कोन हरे, कोन हरे, इतना सारा क्वेश्चन करे हो, ओकर सबके मैं अभी ये वाला वीडियो में आंसर दूहूँ। और नाम वगैरह सब जितना भी क्वेश्चन वगैरह करे हो, ओकर सबके मैं आंसर ये वाला वीडियो में दूहूँ। तो शुरू से लेकर अंत तक की वीडियो ला देखू और कौन कौन रथे मोर फैमिली में, कहाँ रथे, कैसे रथे, वो सब के जानकारी मैं ये वाला वीडियो में दूहूँ। तो ये वाला वीडियो ला शुरू से लेकर अंत तक देखू। तो चलो मैं यहाँ स्टार्ट करता हूँ ये वाला वीडियो ला। तो सबसे पहले मिलवाता हूँ मैं अपन डोकरी दाई से। सब झन बोलथो कि डोकरी दाई कार बोलथस करके, तो हमर यहाँ सब झन डोकरी दाई बोलथे, तो मैं भी डोकरी दाई बोलथों। सब झन बोलथे कि दादी बोलो करके, लेकिन दादी मैं नहीं बोलों, काबर हमर यहाँ सब झन डोकरी दाई बोलथे, तो मैं ह डोकरी दाई बोलथों, ठीक है। तो सबसे पहले मिलाथों मैं हमर डोकरी दाई से। ए हरे हमर डोकरी दाई, जोर से। जोर से जय जोहार। त ये हरे मोर डोकरी दाई, मतलब दादी सास हरे ह। हाँ। हमर घर के सब झन से बड़े हरे ह। हाँ। त कैसे लगत वीडियो में? वीडियो बनाथस त कैसे लगथे? वीडियो में कैसे लागथे डोकरी दाई? हाँ? रोज रोज वीडियो में देखथस, कैसे लागथे? कैसे का, कहीं बताऊँ तो जानहूँ। अच्छा लागथे, अच्छा। हाँ, त एकर से मिलो, ये हरे। हाँ, ये हरे हमर डोकरी दाई हरे ह। हाँ। ठीक है, मतलब दादी सास हरे ना, कि सब झन पूछथे कि डोकरी दाई मतलब का का करके सब पूछथे। छत्तीसगढ़ के मन अधिकतर जानथे, लेकिन कई झन मन नहीं जाने, तो बता देथों, ये हमर दादी सास हरे। और घर में हमन नॉर्मली डोकरी दाई बोलथन, तो ये डोकरी दाई हरे मन, ठीक है। फिर ओकर बाद मिलाथों आप मन ला हमर पापा से। कहाँ है हमर पापा? ए हरे हमर पापा, मिल गा। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए हरे हमर पापा, दे घर बर में रहथन ना, पापा हा खेती किसानी वगैरह करथे, नॉर्मल, मतलब जैसे गांव में जैसे नॉर्मल रहथे वैसे मन नॉर्मल रहथे, मतलब नॉर्मल फैमिली से। तो हाँ, मतलब ये हमर, मतलब ससुर जी हरे, मैं हा पापा बोलथों तो पापा ही बोलथों, ठीक है। तो अउ कुछ कबे गा? हाँ, अउ पापा हो गे एदे, एकर बाद माँ से मिलो एदे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। माँ भी एदे घर में रहथे, घर के जैसे नॉर्मल वगैरह, नॉर्मल जैसे ही रहथन हमन, वैसे घर में वगैरह रहथन एदे। अउ इकर मन से मिलो, दो झन से। ये हरे छोटी मोटी जो वीडियो में बोलथन ना कि कोन हरे करके, तो ये मन हरे मोर दोनों झन ननंद हरे। मोटी नहीं, हमर ननंद मने का। हाँ, तो मतलब वही हरे, हमर छोटी मोटी हरे मन ह, मतलब मोर ननंद हरे। मैं हा नाम से बुलाथों अधिकतर, तो नाम ही लेथों इकर मन के। तो ये मन हरे, हाँ। ये हरे, ये वाली बड़े हरे, एकर नाम है मोटी नाम है एकर। हमन ह घर में नॉर्मल मोटी बोलथन, और एकर असली नाम सती नाम है, अनसुईया नाम है एकर, हमन ला छोटी बोलथन। और ये बड़े हरे, छोटे हरे, दोनों झन जुड़वा हरे। और अधिकतर पूछत हन कि कति है छोटे, कति बड़े करके, तो बता देथों, फाइनली ये बड़े हरे, ये वाली मोटी बड़े हरे और छोटी छोटी हरे। तब बोलो जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय जोहार, जय जोहार। और लास्ट में मिलवात हूँ मोर पति देव से। ये सब झन बोलत रहे हो ना कि अपन पति देव ला अपन वीडियो में नहीं लाओ करके, तो आज मैं अपन पति देव ला वीडियो में लात हूँ। त मिलवात रहे दे, मिलो मोर पति देव से। जय छत्तीसगढ़, जय हिंद। त सब झन के यही क्वेश्चन रहिसे कि तोर हस्बैंड है या तोर पति देव का काम करथे, का जॉब करथे करके। तो एकर बारे में कुछ भी जानकारी तो अच्छे से नहीं बता सकन, काबर एकर जॉब प्राइवेसी हरे। बस इतना बता सकथन कि ये डिफेंस में करके बस, और कुछ नहीं बता सकन कहाँ पोस्टिंग वगैरह ये वो, जितना बहुत सारा, इतना बहुत सारा क्वेश्चन करथो ना एकर बारे में कि कहाँ है कैसे करके, तो एकर बारे में कुछ भी इन्फॉर्मेशन हमन नहीं दे सकन। बस इतना ही कि ये ह डिफेंस में जॉब करथे। और तो मिलो सब झन एकर से, सब झन मिलवो मिलवो करके बोलत रहे ना, तो बताओ, कुछ भी क्वेश्चन रही बताओ। हाँ, जितना अगर कुछ और क्वेश्चन रही तो कमेंट करके जरूर बता दो। तो दे मिल लो। हो गया मोर फैमिली वाला वीडियो, आप सब देख सकते हो। हमर बस गांव में, हमन गांव में रहथन और छोटे से हमर यही हरे फैमिली। माँ रथे, पापा रथे, दादी रथे, और हमर दो झन ननद रथे, बस, और मोर पति देव, इतना झन ही हमर छोटे से फैमिली दे। तो सब झन बोलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिल गए ना सब झन मोर फैमिली से, सब झन के जितना भी क्वेश्चन करत रहे होगा तो आंसर वगैरह सब मिल गिस होही। तो हमर छोटे से फैमिली है, तो बस इतना ही हमर फैमिली है। और जो वो भी क्वेश्चन करत रहे ना कि देवर है कि नहीं करके, तो दो झन लड़का अगर आथे ना मोर वीडियो में, ओमन ह सगे वाला देवर नहीं है, बस चाचा और बड़े पापा ऐसे वाला जो रहिथे ना, माँ पापा, माँ पापा, दो झन ननद हे और दादी बस। हाँ, मतलब टोटल सात झन हमन फैमिली। ठीक है, तो हो गया वाला फैमिली। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, सब झन कमेंट करके बताहू। और हमर संगवारी हो, मोर फैमिली आप मन ला कैसे लगिस हे, सब झन कमेंट करके जरूर बताहू। और गांव के फैमिली जैसे रहिथे नॉर्मल, वैसे ही हमर फैमिली हरे। तो आज के ब्लॉग ला आप मन देख के अच्छा से कमेंट करके बताहू कि कैसे लगिस आप मन ला। ठीक है, तो आज के ब्लॉग ला यहीं पास खत्म करथों और सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो सब झन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। करो सब झन। जय जोहार, जय जोहार। हो गया। सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।